त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम छोटा यादव है और मैं छत्तीसगढ़ के कोरबा जिला में रहथों। और आज ले मैं ह यूट्यूब में व्लॉगिंग स्टार्ट करत हूँ। मैं अपन के यूट्यूब चैनल बना डार रहे, पिछले महीना ही बना डार रहे हों। बाकी यूट्यूब वीडियो अपलोड नहीं करे रहे हों, काबर कि आज बनाहूँ, कल बनाहूँ, आज बनाहूँ, कल बनाहूँ, कहत कहत मैं यूट्यूब के वीडियो अपलोड नहीं कर पात रहे हों। त फाइनली आज मैं अपन के यूट्यूब वीडियो बनात हूँ और आज के बाद में डेली अपन के व्लॉगिंग वीडियो यूट्यूब में डालहूँ। मोर चैनल के नाम छोटा यादव व्लॉग आय और मैं अपन के डेली वीडियो डालहूँ। त संगवारी हो, अगर मोर वीडियो तुमन ला पसंद आही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करिहा और मोर वीडियो लाइक करिहा और अपन के संगी संगवारी मन करा भी भेजिहा। और आज जो कुछ मोर साथ होने वाला है वो सब चीज़ के पूरा वीडियो मैं बनाहूँ और शाम के 9 बजे मैं ये वीडियो ला अपलोड करहूँ, तो सपोर्ट करिहा। संगवारी हो, ये मोर पहला वीडियो है और पहला वीडियो बनाए में थोड़ा परेशानी भी होत हवे, काबर कि कैमरा के सामने मैं एकर पहली आए नहीं रहे हों, तो उतना ज़्यादा का बोलना है, किसे बोलना है, उतना जानकारी नहीं है। बाकी ठीक है, धीरे धीरे प्रैक्टिस होही और धीरे धीरे हो जाही, बन जाही वीडियो। तो देखात हूँ मोर साथ का का होने वाला है आज, किसे किसे होने वाला है, तेला पूरा वीडियो ला बनाहूँ मैं, पूरा वीडियो बनाहूँ। और आज दिन भर के वीडियो एक ठो कटिंग करके ओकर बाद में अपलोड करहूँ। अभी मैं यहाँ आए रहे हूँ अपन के जो मैं घर बनात हूँ मैदान किनारे में, रोड किनारे में, ओकर वो घर ला देखे आए रहे हूँ। और कल परसों के मैं सोचत रहे कि वीडियो बनात हूँ, वीडियो बनाहूँ, वीडियो बनाहूँ, क्योंकि बाकी वीडियो बना नहीं पात रहे हूँ। तो आज मैं आ चुके हूँ मोर घर करा, जेला मैं घर बनवात हूँ, मैं तुमन ला देखात हूँ वो घर ला कि वो घर कैसे बने हे, कैसे बनत हे। कुआं भी खनवाए रहे हूँ मैं, हाँ, वो ला बनाहूँ मैं, बतात तुमन ला, ये बतात, देखा, ये मोर घर है, ये घर ला मैं बनवात रहे हूँ, ओदे माटी कुढ़ाए हे, है ना, तो ओला ईंटा बनवाबो कहिके मैं ह कुढ़ाए रहेन माटी ला। ये मोर घर है, बगल में ही मरघटिया है, देख सकत संगवारी हो, शमशान घाट है बगल में ही, और ये सामने एक बार पूरा मैदान है, है ना, और ये मोर मोटरसाइकिल खड़े है। ये देख सकत हो संगवारी हो, यह मोर घर है, है ना, और अभी तो एक ठो रूम बने है, बाकी फिर धीरे से वो बनवाना है, और मिट्टी कुढ़ाए, ईंटा बनवा लेबो, ईंटा बनवाए के बाद में, ओकर बाद में फिर घर बनवाबो। त संगवारी हो, बने रहिहा मोर वीडियो में, और अगर वीडियो पसंद आही तो लाइक कर दिहा और सब्सक्राइब कर दिहा, है ना, और आगे की वीडियो तुमन ला देखात हूँ। त संगवारी हो, अभी हमन कोरबा जात हन। पहली हमन गेवरा जाबो, गेवरा जाए के बाद ओकर बाद में हमन कोरबा जाबो। गेवरा में थोड़ा काम है, ओकर बाद में हमन कोरबा जाबो। ये दे, हमर घर के तैयार हो गए है, रेडी हो गए है। कहाँ जाबे जी? कोरबा। हाँ, कोरबा जात हन, तो बने रहिहा वीडियो में, है ना। ओकर बाद में कोरबा जाके आप मन ला देखाबो। ले आना। तो आगे के वीडियो में बने रहा। मोबाइल वोबाइल धर ना जी। मोबाइल ला धर। धारू ते का फोटो खींचा था। एक फोटो खींचे ला कहाथे, तेकर फोटो खींच देथन, तेकर बाद में जाबो, ठीक है। तो संगवारी हो, अब फोटो वोटो खिंचा के अब हम रेडी हो गए हैं, अब जात हन। कैसे जी? का करत हस ते? आँखी मुँह ला बांधत हस? हाँ। जल्दी जल्दी, तेकर बाद में जाबो। ये देख तो, मतलब देख तो, देख ना जी। और संगवारी हो, हमन रेडी हो गए हन, जात हन। ये दे मोबाइल एकर परे है, मोबाइल धर ना जी, मोबाइल ला जी। हाँ। तो बने रहिहा संगवारी हो वीडियो में, है ना। और वहाँ जाए के बाद फिर आप मन ला देखाबो। पहला वीडियो है, नवा चैनल है, तो सब्सक्राइब करिहा चैनल ला, वीडियो ला लाइक करिहा, वीडियो नहीं बनाते तो हले पसंद कर दिहा, कैसे करिहा, नवा नवा बनाए के शुरू करे हैं, है जी, ठीक नहीं कहता मैं? हाँ। ओवरब्रिज, हाँ, ओवरब्रिज करा चला। त संगवारी हो, हमन कोरबा आ रहे हैं, त हमर काम ह नहीं होइस हे, कल ले फेर आबो। त अभी जात हन हमन जमनीपाली जाबो, पहली श्याम मंदिर जाबो, ओकर बाद में जमनीपाली जाबो। ए, अरे, मोबाइल के चलो। संगवारी हो, मोर साढ़ू है, वो मोर साढ़ू है, ओकर घरवाली है। कल फेर आबो ना जी? हाँ। तो संगवारी हो, हमर काम ह नहीं होइस हे, कल फेर आबो हमन। अभी नहीं होइस हमर काम ह, तो जात हन अब। पहले खाटू श्याम जी मंदिर जाबो, ओकर बाद में फिर जमनीपाली जाबो मोर साढ़ू मन के घर में। तो संगवारी हो, अभी हमन आए गए हन अपन मोर साढ़ू मन के घर में, ये दे क्वार्टर में। मैं तुम्हारा दिखात हूँ, ये दे, ये दे, का करत हे जी? ये बड़े वाला, ये ला हटा दे हे गद्दा ला। मोर नो हे, चाबी हे। कैसे लागिस जी तुमन ला क्वार्टर ह? मस्त लागिस। मस्त लागिस ना? एमन ला निकाल देथन, एमन ला भेज देथन बरहमपुर। अउ हमन रुक जाथन यहाँ। रुक जाओ ना। ये दे। अरे भैया, या करत हे काय दे? अरे भैया झाड़ू लगात हे, मोर साड़ू भाई हे। कितने के भैया रोजी? 300। अरे, अति पत्थर पड़ा ना, तो गरम। ठीक है, ये मन के क्वार्टर देखात हूँ। अरे, फ्रिज में का का रखे हे जी? छोटी, ये दे, या हवे रे। ए छोटी, ये दे, या हवे दे। ए छोटी, हमर बरे हे। नी पियस रे माजा ला। माजा नी पिया छोटी। भात मढ़े हो, ओतले जूस पी ले, तहाँ चाय बनाहूँ। मस्त हे ना क्वार्टर हे। तो हमन रबो ना जी यहाँ। खाओ। अरे मोर साड़ू भैया हैया करत हवे, झाड़ू लगात हे। वो साफ करत हूँ भाई, इतने कम। रोज इतने गिर जाथे। लहरा थे ना पत्ता में। ते मत मोला गमला लगाए ला कह रहे हैं यहाँ। भाई। हाँ दीदी, ये तो गमला लगाए ला कह रहे हैं भैया ला मैं यहाँ। गमला लगा दिया मैं कह रहे हैं। गमला का भी कुछ नहीं कहन जी। का जूस पीबे छोटी बता। रियल पीबे। तो संगवारी हो, दे केला हवे, केला ला मैं खात हूँ। ये मन तो नहीं खाए, मन उपास रथे मन। मैं खात हूँ केला ला। जमा धो लेना रे। ना, ना, देखा थोड़े। देख ले, देख ले। आसान सही है। हाँ, मैं आसान। पहली चालू है, देखा। चालू होथे करना। कहाँ से मुड़ी में गिरही रहे दे, मत कर। मुंडी में गिरही, मुंडी में। सीधा। मुंडी में गिरही को। ना, तो एक बूंद तो दी। नहीं होय रे, मोर से। नहीं सका। आन ता, ले, बोलो, पीबे, ला, ला। इला। अब मोर बाजी। तुम्हार बाजी। आना रे, आना रे। चालू करके पीबे। आवाज चालू करके पीना। धर ले, धर। ले धर ना। काय हो? ये। बिही? ये खाइए। खाबो, खाबो, खाबो। नहीं, नहीं, चालू नहीं होवत। नहीं होते, पानी नहीं होही ते कर ले। ना, हावे पानी। आओ, हाँ, आओ, उसने आओ, घुमा। आओ, आओ। कहाँ के बंद करा तो नहीं होइस। चलो, पानी सिरे के होही ते कर ले। हाँ, रे ना रही है, ले आ। खाओ ना तू, एलंग टीवी लगे दिए ते करे दे। हाँ। एकर सामने टीवी लगे दिए। हाँ, वो कर, वो कर, वो कर। वही करा लगे दिए ना, तब तो एलंग बैठ के देखे आदमी, कहाँ लंग देखे। दो लंग लगाबो कहाँ? लंग लगाइए। बोर्ड है तो। तो नहीं यार, एकला एकला खावे, मोला नहीं दे यार, जूस ला यार। जूस। अरे जूस धारा। रुक रे, ओकर मन बाहर का आदमी गिलास में छोटा। संगवारी हो, दे रामफल टोरत हे मोर साड़ू ह। आगे भैया। ये रामफल टोर के लेके आगे दूसरे क्वार्टर ले, दूसरे क्वार्टर ले टोर के लेके आए हे। कहाँ पार? कौन पार? इधर पार। ये तो संगवारी हो रामफल, अब इसको हम खाएंगे। कटोरी ले गिरे दारिस ओदे पार, जूस पियत रिहिस ते में के कटोरी ले गिरे दारिस, चलावा। ए छोटी, ए रामफल रे, रामफल। ए दे। ए भैया लगाओ ना दे मैं, एक ठो। भैया। है? स्टॉपर नहीं तो फिर ईंटा लग कर दो ना। एक ईंटा लग कर दो, चाहे एक ठो छोटे एक ठो ये लग कर दिया। बन जाए। रहे दो, रहे दो, रहे दो। हाँ, करन, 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 करन छोटी, करन। करन। छोड़ा रहे दो। तुमन नहीं है ना, ओकर बाद जाबो। तुमन तो ये का संगवारी हो, अब हमन घर जात हन, खा पी डारेन, मस्त खाएन। हमला घर में जाके बना नहीं पड़े ना जी, अब तो पेट भर के डारेन, पेट भर के डारे हन। खे के आई है भाई, हमू नहीं बना ले, हमू नहीं बना रहे। चल जी। हाँ, जात हन। बढ़िया आथे जी, दिखाओ। बढ़िया तो आथे जी, किसे आई देखा तो। हेलो संगवारी हो, लाइक करिए, सब्सक्राइब करिए। नहीं का? चल चली। चल ना, चल। वाह संगवारी हो, अब हमन जात हन, अब सीधा घर जाबो हमन, कहूँ नहीं रुकन, नहीं, कहूँ नहीं रुकन, अब सीधा घर जाबो। चश्मा देना यार मुझे। एक राउंड लोटा हो जाएगा। चल देबो, चल। ये ससुराल जाए के बात करत संगवारी हो, लेकिन हमन चल देबो, हमला कोई दिक्कत नहीं है जी, हमर घर तो कोई बोलइया नहीं है। चलो बस संगवारी हो, जात हन, बने रहिहा वीडियो में। ए, चप्पल हमरो पार है। बने रहिहा वीडियो में और देखत रहिहा वीडियो ला आगे, और तुम्हारा दिखाहूँ मैं, हाँ। हाथ में देखा। तब तक के लिए जय जोहार। त संगवारी हो, हमन घर आए गे हन, ये दे, आए गे ना जी घर। हाँ, संगवारी हो, हमन घर आए गे हन, मोर लाडो बेटी है, मोर भतीजी ने है, है ना। और चला त कल ले मिलबो अगले ब्लॉग में, हमन कल के ब्लॉग में मिलबो संगवारी हो। आज के मोर वीडियो कैसे लगिस तेला बताइहा मोला, है ना। ये पहला वीडियो रहिस हे मोर, तो आज की वीडियो कैसे लगिस तेला बताइहा। आज मैं पहला वीडियो डालत हूँ यूट्यूब में, पसंद आही तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा और कमेंट करके बताइहा कि कैसे लगिस मोर वीडियो ह, है ना। ठीक है संगवारी, कल ले मिलबो।